ये करबू मोबाइल ये चलेबू एकदम दिमाग खराब कर दिए हो। जा थी अब आई हुई ना समझू एकदम पूरा दिमाग भजिया बना दो। जा थी ए बाबू कुल का होता हो? अरे जवन देखा था वह देखा था ना, देखा का होता हम का बताएं। ये जमाना रहते देखा बते तोरे रहते ही गोजी डंडा लेके का है? बुढ़वन का जमाना नहीं है। ना पता बाहर को हम का मालूम कहां गए। हमार बाल मुरात काहे नइले, हमार बाल मुरात काहे नइले, काहे नइले हो काहे नइले, काहे नइले हो काहे नइले, हमार बाल मुरात काहे नइले, हमार बाल मुरात काहे नइले। नैहर में चापत रहू का गौरी चिरऊ जी, नैहर में चापत रहू का गौरी चिरऊ जी, देव के बेरिया छितरा गईलू भौजी, देव के बेरिया छितरा गईलू भौजी, देव के बेरिया छितरा गईलू भौजी। खाली दाल चावल, अरे रोटी वोटी ना हो, बेलना उलना ना हो। जोन बात उन खा बुढ़ऊ। बाबू के कुर्ता न माई के धोती, कबहू ना दिहलू भौजी तू आधी रोटी। बाबू के कुर्ता न माई के धोती, कबहू ना दिहलू भौजी तू आधी रोटी। लागता तोहके हो गइल बारत, देव के बेरिया छितरा गईलू भौजी, देव के बेरिया छितरा गईलू भौजी, देव के बेरिया छितरा गईलू भौजी। चल बा हो भैया ठीक है। हेलो तोरे बहन का फोन बा, बहुत डिस्टर्ब बा। अच्छा हेलो हाँ, अरे आवती आवती सबके समझाई त अभी सबके काटब थे यहाँ पे आके। हाँ चलो चलो देखो जाए। माई का दे अल्लाह बाटी बकरिया, मटिया पटाई तउल के बखरिया, माई का दे अल्लाह बाटी बकरिया, मटिया पटाई तउल के बखरिया,
सुतल बा हो जाओ ढाक हां बाहु मार के ठंडी लगा था इसे रजाई हो तो सुतल बालू ठंडी लग जाए तो दवाई सुन दे करी तू करवाओ दे यहाँ तू सुतबो महारानी बनबो अपना तू सुतैलू तान के रजाई बच्चा लाल बाबू माई सुतैले जड़ाई अपना तू सुतैलू तान के रजाई बच्चा लाल बाबू माई सुतैले जड़ाई खंजाटी हिमाचल के बनवलू मन मौजी देवई के बेरिया छितरा गईलू भौजी देवई के बेरिया छितरा गईलू भौजी देव के बेरिया छितरा गईलू भौजी।